बेटे कोसरी पावसर बंबू लेवणार। तुम्हाला बाबाला हेरवा लागणार आहे। अच्छा। शाबास। काही हा फटवणार। बोलो वीरजी महाराज की, बापूजी महाराज की, वीरजी महाराज की, बापूजी महाराज की। हिरण हविगे जुना चुरा भातीजी। के हया नाही गे जुनो चुरा भातीजी। ए, बाबा पर ध्यान ठेवजा, हा? बाबा ध्यान। ये हिरण हिजगे जुनो चुरा भातीजी, मैया ना हिजगे जुनो चुरा भातीजी, ये हिरण हिजगे जुनो चुरा भातीजी, मैया ना हिजगे जुनो चुरा भातीजी, ये कोण कोण हिजगे जुलावो चुरा भातीजी, कोण कोण हिजगे जुलावो चुरा भातीजी, ए हिरण रे हिजगे जुनो चुरा भातीजी, मैया ना हिजगे जुनो चुरा भातीजी। अंग म माता येमली। पण ये तू बाबाना भजन हा। माताना भजन। बाबाना भजन छे। कोणतं? घोडो चरवाल गयो तो भातुजी महाराज छुबी गयो। हा, एक घोडो चरवाल गेला। धनगर से घोडो चाल। बाबो से महाराज बाबू। आणि तो बाबाना भजन लागल ना, तू तुम्ही किसे ना, अंग मा या ना, बाबाना भजन आता माता येमली। फिर नाती गई ना, हेलो। अंग मा ती निघून गई। माताना लागो। हे मोरा गणपती आवे, मारो भातीजी, मोरा गणपती आवे, मारो भातीजी, ए मोरा गणपती आवे, मारो भातीजी, मोरा गणपती आवे, मारो भातीजी, कोण कोण हिजगे जुलावो, चुरा भातीजी, या ना हिजगे जुलावो, चुरा भातीजी, ए कोण कोण हिजगे जुलावो, चुरा भातीजी, या ना हिजगे जुलावो, चुरा भातीजी। तुला आहे काय ऐकणं? माताना गरबा लगाड, माताना भजन लगाड। बाबाना भजन आखत माता येली। हाय, अंग माती निघून जाती रे। हाय, हे नो ईशान गई। गई। अंग माती निघून जाती रे। माताना लगाड, माताना। नकली बाबू तर ना। ना, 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 असं विषय। हाय, हे नो रे माता निघून गई तवा। या हाती निघून गई। हा, हे नो। हाय, समजी गयो, ई पर ध्यान ठेवा, हा। हाय, ठेवा। हो, हो, हो। पैशावालो माटी होतो। हा? या पैसा लेवाल्यांचा। ओ बा, ओरिजिनल लागलो। ए, ओ भुरचुकल्या। आया को एकदम भक्ति वालो बाबो छे। पहले यो दिल वाले बाबो छे। ओ बाबो, ना कहते, वार भी नहीं है तू। दादा, आई, आई आदिवासी। आदिवासी छे। अरे पण तो महाराज लावणार होती, लागणार यार। बा, मुई पण ठोकता। ए, दात चावाई जाई। बहिणा या ठोक बाबा ना। का गयो यो? जुगनू। ओ जुगनू। हा? काय फार्मानी कोंबडी मिनी मायक बठी रनो। हा? ओरिजिनल बाबो छे, गॅरंटी छे। जमीन मा पाणी हेरी ले। हा, जमीन मा पाणी हेरी लेना। बाबू कत गयो? ए, बाबो, बाबो, बाबाला बेने शिल्पे देनो तो बाबो कहा गयो ताज न मालूम। तिन्ही भाज्या माल भी देना। तुला भी देना ना। तुला भी तो। ए, नाठी पड र। अरे नाठी पड याती। अरे बागड्यात ना, रगमत तो जुवान, तुला मी सोडत काढी। येतो रे, या, येतो। हा? हा, कारण आणत का? हा, हा, हा। जुगनू। एक जुवान ना, आम्ही देख दे तू। ए बाबा। बाबा। ए बाबा। हा। बाबा खिजवा गयो ना। हा। देव दिला। हा। अभी बाबाला लग्न चालली ना। हा, हा। हा। अरे पछाडी देख रे बाबा। ओ बाबा, पीछे देख तू ना बाबा। हा, किसा ते पसला, तिला किती पसला, तू देख। अरे तू देख रे। अरे ना दिसत तिसरी आँख खोलीन देख रे पसला। म्हणजे का? ना। दैडा, जय रामजी। बाबू खराब असेल। ए, जुगनू, दैडा ना जय रामजी ना असेल, खरं दिना जय रामजी की बोल जाएगी। हा। अरे, नाठी पड रे। अरे, नाठी पडणे तुनान जीव नाही रे, तुनान जीव नाही रे। हा। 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 ना, मी पुरी चढवी नाही, एक घडी। 2 मिनिटे, ए, मिनिटे। हा, ये पहिली दे। काय बाबी तो ना, आला, आला, आला। तो शोक बाबू ना, आमना पैसा काय? काय बाबा? काय रे? यातच देणं। अबो मार खाणारा मी या। ता कुत्रा पाक ठेवू देणार आहे। आम्ही तू चौथा घर मा येस का लव घर टाकीन येस? ना रे। एक ना तुला बेन, एक, आम्ही मी समय से नाकी पड। हा। मेरे आगे सब अच्छे अच्छे निकल गए। हा। छोटा है। म्हणजे परमिशन लिहिल्याशिवाय नाही जाणार। लेनी चाहिए। हा। मैं डरता नहीं किसी को। मला बी खावड पण सारा होना हाय दबी गयो। हा, खूप, खूप खतरनाक दबनो। तो दोपी गयो सर। ते मला सापडी जाय ना। हा। ले आम्ही। नंदुरबार मा लगीन से फटाकडा फुटीर माना चालू होई गया। आधी दादागिरी देखाडे ना। हो बाबा, तुम कोण छ? कोई लाव ना इला, इला कोई लाव। इशारा, इशारा। हा। ए, ए, जुबान। अरे, हमना बिना मालूम है। ओ, नकली बाबा। सत्यानाशी बाबा। अरे, नकली महाराज ना मेरे हाय। असली सर। या बरं। या। असली सर, असली सर। काय कर रे, गोऱ्या बाबा। आपले दया मा बघा। ले, 1000 रुपये तास जो ले, ले। 1000 रुपये तास ले, 2000 ले। ना, मी बंद कर दी से, गोऱ्या आहे। भाई खा, यो कोण आहे? राजू नो सब। यो, यो, अजय जेगलाल वसावे। जेगलाल वसावे, राहणार किल्लारी, तालुका जिल्हा उंदरमार। हा, उंदरमार। नंदुरबार। अरे। काय लेवाला? काय लेवाला शेठ? अरे पोऱ्या काय आगू? कोणा पोऱ्याला लगीन करवायचं, तिन्ही करता पैशाच करता, आगू सापडी जाय, या पैसा पाडवानी ना आगू माल बी भेटी। बाबा तोला देन देन मला बी पाच छपाटा देन, पण तू जास्ती खानो नाही रे। तर पैसा कमावानी स्त्री वस्तू तो एक आहे। अरे हो। अरे मला पोऱ्याला लगीन करवा, तिन्ही करता पैसा कमी समाला। तिन्ही करता हाकू माल बी 1-2 लाख रुपया भेटी जाय। हा। तिन्ही लालू समय नोट रे तू। 1-2 लाखनी वजह आमला बेन 3 लाख भेटला, तिला काय करवा? आणि मला पटेला पैसे करत आता ना हा। पण गलती तुम्ही आत खावा सेवा राहावा माना। आणि जावा या कोई बी ना सोडवता रे। खतरनाक आवाज येलो तू ना पठाड्या। कौन कौन रिश्ते निभावे दूरा बात। आणि माता ना कुठून बाबाना लगाड मारवाला। तना करूया। म्हणजे तुला पैशानी गरज आहे? मला म्हणजे, मला पोरीला लगीन करवासाठी नाही करता, मला पैशानी जरूरत असते। नाते ना बुडका पाणी देता आम्ही। देख, पैशानी करता या येलो तू। हा, तर पहिले आमला आखी देतो, मला इशारा काम येता ना, का काय काम धंदो होईल करता ना, आमला काम सापडे ना, आणि आज जेमतेम धंदो जुडणो, तो भी तुम्ही वजह से गया। यपा अतला ततला खेती स, इनी ता कामला लटकी जावा, मानी बरसना लागशा, यागत काम होना ना, मेरी अडचण माय तुमना दूर करी दिश। बरं। हा। तुका तुरो बंगलो बी मुक्ता पैसा से। मला पोऱ्याला लगीन करवाला मला 1 लाख रुपया दे जरा। आय जिम्मेदारी ली। हा, हा। पण ये बरोबर लक्ष। तर माणूस मारी जाय। आवाज खलास हो जाय। नातन्या, पुन्हा बापरे तवल निघा। हा, हा। हा, हा, चालेल, चालेल। हा? मिलेंगे, मिलेंगे। हो, चालेल, चालेल। अच्छा। चालेल, चालेल। पैसा काय जा बोलता? लालसिंग भावनी का? हा, पण या तुमला दमडी बिना भेटाव। किसा हाय चिंगूस माणूस। आपणी घरात मा कोण से चिंगूस तुला माहिती? आपणी घरमा चिम्मट माणूस एकच छे। कोई ना। भूपेश बाबूलाल वसावे राहणार। ए, जुगनू, देख, मला बी पैसानी अडचण आती। हा। तेमा पण हो, आपण बिगाडलो। देख, आपणा गावमा तो एक शेठ छे ना, लालसिंग भावा खर्तीला। तो खानबारान जोगे रहतो। हा। तिनी ता काम बी भेटी जाय। हा ना। पैसा बी। पैसा बी भेटी जाय। तुम्ही जरा, हा, हाय जरा का, मला बी घर जाऊ दे, हा? घर? हा। किसे का? तुम्ही जरा ना पैसा जाओ, हा? अच्छा। चल रे। कोण, कोण? काय सुराभाती? सुराभाती। बजरे नाक छे, हा। ई खाती ना छे। वो हाती ला। पण काय बी तारी पैसा भेटू जोई। भेटी रे, काम बी खूब राहती ता। हा, कारभारी। ओ कारभारी। अरे, घर में से बाहर निकल। राम, राम, राम। राम, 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 राम। हमो। राम, राम। लाव, लाव पैसा। काय देवा? अरे, काम धंदा नी बात करता, पैसा काय देवा? तर देख भाऊ, हा। हमला खूप रोज होना, लाख काम भेटी राहना। हा। अन दारू काही काही मोठा होना, तर काम बी कमी करत हम। पण जा बी काम होय तर करणार आपण, पगार भेटी का आमना तो? हा, बरोबर। भेटी ना? पैसा, पैसा। हा, पैसा। छे ना? तर आमला एक काम करा। हमला आगाऊ मला 10-100 वाया दे, तिला कतरा जे मागित आहे। हा। हा। मला देखायचं ना। मला खाको झालं। मला चक्कर यायला। ये स्वतः गिरणीम ते आम्ही लागलो का? हा, हा। पण कशातनं भाव शकत? खैराबानो नंबर पहिला रे। बाबा, हो। पहिले नंबर बाहेर। कपास आले सुतगिरणी जागा आहे ना काय? पैसा आहे। काय बाबा? मार बी पैसा दे दे। का? हा? का? काय पोऱ्याना लगीन करवायचं। लगीन? पोऱ्याना जाऊ दे। मानी खूप अडचण मोठी छे। काय? अरे, या कोंबडीला ताप याय गयो, दवाखानाम ली जावा। ताप केला, कोंबडीला ताप ये, अरे। ताप नाही आता। तर देख काका। हा। तू एकला पैसा छे तू बघ। मला फक्त 10-100 वाया। 10-100 वाया? थर थर कापायला गेलो आता। वाईट नजर पड गई गल्ली पण। मला जास्त पैसे। मामा, हा। लगीन केलं व्हायला? हा। होय रा? हा। कोणता पैसा तुझे? मला 1 लाख रुपया। 1 लाख आहे? हा। ओके। बाकी थोडा घर थांबला असता ना। मी जो आयो सकाळी कालपासून।